लंदन जा'रदा एयर इंडिया दा यात्री ज्हाज गुजरात च अहमदाबाद हवाई अड्डे दे लागै मेघानी नगर इलाके च अज्ज होआ दुर्घटनाग्रस्त। विकसित कृषि संकल्प अभियान ने वैज्ञानिक शोध ते हैठली सतह पर राई-बाई बश्कार वित्त गी कामयाबी कन्नै पूरेआ, आखेआ कृषि मंत्री शिवराज चौहान होरें। घरें कोठें ते शैह्री मामलें दे केंद्री मंत्री मनोहर लाल खट्टर ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें यूटी च बिजली दे घरें कोठें दी परियोजनाएं बारै लाई कश्मीर च बैठक। ते बाल मजदूरी दी रोकथाम बारै कुल संसारी ध्याड़े दे मौके पर जम्मू कश्मीर दे श्रम मैह्कमे आसेआ वाकेथान दा कीता गेआ आयोजन। नमस्कार, में आं साहिल बडयाल ते डोगरी खबर च तुं'दा स्वागत ऐ। लंदन जा'रदा एयर इंडिया दा इक यात्री विमान गुजरात दे अहमदाबाद दे हवाई अड्डे दे लागै मेघानी नगर इलाके च हादसे दा शिकार होई गेआ। डोआरी नंबर AI 171 Ahmedabad दे लंदन बश्कार चलदी ही। शैह्री हवाईबाजी मैह्कमे दे महानिदेशालय मताबक 242 लोक इस ज्हाज च सुआर हे, जिंदे च दो पायलट ते 10 कैबिन क्रू दे सदस्य। इंदे च 169 भारती नागरिक, 53 ब्रिटिश नागरिक, कनाडा दे इक नागरिक ते पुर्तगाल दे सत्त नागरिक शामल हे। हादसे दे जख्मियें गी लागै दे अस्पताल च दाखल करोआया गेआ। इस हादसे बारै होर मती जानकारी देने लेई एयर इंडिया आसेआ समर्पित यात्री हॉटलाइन नंबर 180056914444 स्थापित कीता गेआ ऐ। अग्निशमन दस्ते ते पुलिस दियां टीमां हादसे आह्ली थाह्रै पुज्जियै राहत ते बचाऽ कम्मै च लग्गी दियां न। इस बारै होर मती जानकारी गी अजें बलगेआ जा करदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एयर इंडिया दी डोआरी दे हादसे दा शिकार होने पर बड़ा मता दुख ते सदमा जताया ऐ। उ'नें आखेआ जे पीड़ितें दी मदद करने लेई कम्म करा'रदे मंत्रियें ते अधिकारियें कन्नै उ'नें लगातार राबता बनाए दा ऐ। उ'नें आखेआ जे मुश्कल दी इस घड़ी च ओह् हर पीड़ित दे कन्नै खड़ोते दे न। गुजरात च एयर इंडिया दे विमान हादसे दे मगरा भारती रेलवे आसेआ यात्रियें दी स्हूलत लेई अहमदाबाद थमां दो विशेष रेलगड्डियां चलाइयां जाङन। इक रेलगड्डी अहमदाबाद शा बम्बे ते दूई अहमदाबाद शा नमीं दिल्ली लेई चलाई जाग। राई-बाई मैह्कमे दे केंद्री मंत्री शिवराज सिंह चौहान होरें आखेआ जे विकसित कृषि संकल्प अभियान ने साइंसी शोध ते हैठली सतह पर करसानी बश्कार बित्थ गी कामयाबी कन्नै पूरदे होई, जेह्दे कन्नै हून राई-बाई होर मती फायदे आह्ली होने दे कन्नै भारत दा कृषि खेतर हून निर्यात दे मामले च बी अग्गें बधा करदा ऐ। विकसित कृषि संकल्प अभियान दे पूरा होने दे मौके पर गुजरात दे बरडोली च करसानें दे सम्मेलन गी संबोधत करदे होई उ'नें आखेआ जे केंद्र सरकार ने भारती कृषि खेतर गी उबड़ा चुक्कने लेई इक महत्वाकांक्षी रूपरेखा त्यार कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी दूरदर्शी नजरिये बारै गल्ल करदे होई उ'नें जोर देइयै आखेआ जे तकनीक गी हेठली सतह पर करसानें तोड़ी पजाने पर मता ध्यान दित्ता जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे विकसित भारत पैह्लकदमी दे इक हिस्से दे तौर पर विकसित कृषि संकल्प अभियान दे जरिए लक्ष्य हासल करने पर कम्म कीता गेआ ऐ। आगे बढ़ाना है, फायदे का धंधा कैसे बनाना है, तो उनके छह सूत्र हैं। नंबर 1, उत्पादन बढ़ाना। नंबर 2, उत्पादन की लागत घटाना। नंबर 3, उत्पादन के ठीक दाम देना, नुकसान हो जाए तो भरपाई। और उसके बाद कृषि का विविधीकरण, डाइवर्सिफिकेशन, फलों की खेती, फूलों की खेती, सब्जियों की खेती, औषधि खेती, अलग-अलग तरह के खेती में प्रयोग करना। तो प्रधानमंत्री जी ने जो रास्ता बताया, उस रास्ते पर भारत की कृषि और किसान आगे बढ़ रहे हैं। हम लगातार उस दिशा में प्रयास कर रहे हैं। अल्पसंख्यक मामलें दे केंद्री मंत्री किरण रिजिजू होरें अज्ज नमीं दिल्ली राजघाट च लोकें संवर्धन पर्व दा उद्घाटन कीता। ऐतवार तोड़ी चलने आह्ले इस कार्यक्रम दौरान भारत सरकार दी मुक्ख स्कीमें, कार्यक्रमें ते कामयाबी गी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास दे तैह्त सारें दे सामने पेश कीता गेआ। एह्दे अलावा अल्पसंख्यक तबके गी माली तौर पर बाइख्तियार बनाने लेई सरकार दे लगातार यत्नें पर बी लोऽ पाई गेई। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई रिजिजू होरें आखेआ जे देश दे ग्राएं च कारीगरें च बड़ी मती प्रतिभा ऐ ते उं'दे लेई मंच ते उं'दे उत्पादन लेई बजार त्यार कीता जा करदा ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे इस पर्व दे जरिए बक्ख-बक्ख प्रदेशें ते मकामी कारीगरें दे रवायती उत्पाद इक प्रदेश थमां दूए प्रदेश तोड़ी पजाने च मदद होआ करदी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें हाल च गै माउंट एवरेस्ट चढ़ने आह्ले एनसीसी दे कैडेटें गी अज्ज नमीं दिल्ली च सम्मानत कीता। इस मौके पर रक्षा मंत्री होरें आखेआ जे एह् चढ़ाई कैडेट्स दे अनुशासन ते संयम दा मतेहान हा। बड़े मुश्किल हालात च बगैर कुसै दे जख्मी होए दे कामयाबी हासल करने आह्ले उ'नें एनसीसी कैडेट्स दी 10 लक्ख रपेऽ दा चैक भेंट कीता। उ'नें कैडेट्स ते उं'दे परोआर आह्लें गी मुबारकबाद दित्ती जे एह् प्हाड़ चढ़ने आह्ली टीम च पंज कुड़ियां ते पंज जागत शामल हे, जिं'दी औसत बरेस 19 ब'रे ही ते उ'नें पिछले म्हीने दी 18 तरीक गी एह् चढ़ाई कीती ही। जोखिमों को धत्ता बतलाते हुए, माने पार करते हुए और एवरेस्ट की ऊंचाइयों तक पहुंचने में कामयाबी हासिल की है। आप सबको मेरी बहुत बहुत बधाई। घरें कोठें ते शैह्री मामलें दे केंद्री मंत्री मनोहर लाल खट्टर ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें श्रीनगर च बैठक लाइयै केंद्र शासित प्रदेश च बिजली ते घरें कोठें सरबंधी केईं परियोजनाएं बारै सलाह सूत्र कीता। बैठक दे मगरा केंद्री मंत्री होरें जम्मू कश्मीर च बिजली ते घरें कोठें शैह्री मामलें दे मैह्कमे आसेआ कीते गेदे कम्में उप्पर संदोख ते खुशी जताई। उ'नें आखेआ जे पिछले किश म्हीनें च जम्मू कश्मीर ने बिजली खेतर च स्मार्ट मीटर ते प्रीपेड स्मार्ट मीटर लाने दे मामले च होरनें प्रदेशें दे मुकाबले मती कामयाबी हासिल कीती ऐ। लोगों ने बातचीत करके आज का दिन तय किया और दोनों विभागों की भी मीटिंग हुई है। बहुत प्रसन्नता की बात है कि दोनों ही भागों में बहुत सैटिस्फैक्टरी काम हो रहे हैं और जहाँ कहीं कोई छोटी बड़ी कमी रही है या कुछ इश्यूज रहे हैं, वो हमने केंद्र सरकार की ओर से इनको ध्यान में कराया और यहाँ के इश्यूज हैं, वो इन्होंने हमको ध्यान में कराया, उनको स्मूथली हम आगे बढ़ाएंगे। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें इस बैठक च होई दी गल्लबात बारै आखेआ जे उ'नेंगी केंद्र सरकार शा किश मेदां न ते उ'नेंगी केंद्र आसेआ किश सलाह दित्ती गेई ऐ ते सरकार इस सलाह पर कम्म करदे होई कमियें खामियें गी दूर करग। सेंट्रली स्पॉन्सर्ड जो प्रोजेक्ट्स और स्कीम्स हैं, मिनिस्ट्री ऑफ पावर और Ministry of Housing and Urban Affairs के दोनों महकमे मेरे पास हैं। आमतौर पर अगर देखा जाए तो ठीक ठाक जो है दोनों में जो है प्रोग्रेस है। अब कहीं पे हमारी कुछ उम्मीदें हैं मरकज़ की हुकूमत से, उनका जिक्र हुआ है और कहीं पे जहाँ पे थोड़ी बहुत खामी रही है, उसको दुरुस्त करने का जो मशवरा आया है, उस पर हम अमल कर लेंगे। आतंकवाद खिलाफ इक होर गैं पुट्टदे होई रामबन पुलिस ने पाकिस्तान थमां कम्म करने आह्ले आतंकवादी दी बनिहाल पुलिस थाने तैह्त औंदी अचल संपत्ति गी सीआरपीसी दी धारा 83 तैह्त अटैच करी दित्ता ऐ। तकरीबन 1 कनाल 1 मरला राई-बाई आह्ली जमीन आतंकवादी मोहम्मद सलीम दे नांऽ दर्ज ऐ। अदालत ने इसी भगोड़ा घोशित कीते जाने मगरा एह्दी जायदाद गी अटैच करने दे हुकम दित्ते हे। भारत ते फ्रांस बश्कार सांझा फौजी मुहिम दा अठमां संस्करण शक्ति 2025 18 जून थमां 1 जुलाई तोड़ी फ्रांस दे ला कैबलेरी च आयोजित कीता जाग। इस मुहिम दा मकसद दौनें बक्खियें दी फौज दी समर्थ च बाद्धा करना ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च भारती फौज ने आखेआ जे इक सांझा फौजी मुहिम दे जरिए ना छड़े दौनें देशें दे सैन्य बलें बश्कार आपसी तालमेल च बाद्धा होग, सगुआं केई किस्मां दे बक्ख-बक्ख हालात च फौजी कार्रवाइयें गी कामयाबी कन्नै तोड़ चढ़ाने दा तजुर्बा बी हासल होग। कठुआ दे लखनपुर च अमरनाथ यात्रियें लेई मती सुविधा उपलब्ध करोआइयां जा करदियां न। इत्थै औने आह्ले श्रद्धालुएं आस्तै रौह्ने-बौह्ने लेई 3 दर्जन शा मते केंद्र ते छे आरएफआईडी पंजीकरण काउंटर बनाए गेदे न। पहलगाम ते बालटाल दौनें रस्ते थमां 38 दिनें दी एह् सालाना यात्रा 3 जुलाई थमां शुरू होआ'रदी ऐ। कठुआ दे डिप्टी कमिशनर राकेश मिन्हास होरें लखनपुर दा दौरा लाइयै अमरनाथ यात्रा लेई त्यारियें गी मुकदी शक्ल दित्ती। इस दौरान उ'नें सौगात केंद्र, रौह्ने-बौह्ने आह्ले केंद्र, पंजीकरण केंद्र दे अलावा साफ-सफाई दी व्यवस्था दा जायजा लेआ। उ'नें श्रद्धालुएं लेई बार्डर प्रूफ पंडाल, मैडिकल सुविधा, कंट्रोल रूम बेल्ले सिर स्थापित करने लेई बी हिदायतां जारी कीतियां। विश्व बाल मजदूरी रोकथाम दिवस दे मौके पर जम्मू कश्मीर श्रम मैह्कमे आसेआ वाकेथान दा आयोजन कीता गेआ। श्रम आयुक्त चरणदीप सिंह होरें रेलवे रोड स्थित श्रम आयुक्त दे दफ्तर थमां झंडी दस्सियै इसी रवाना कीता, जेह्ड़ी पनामा चौक यूनिवर्सिटी आह्ले रस्ते शा अगड़ा बधदी होई परती श्रम मैह्कमे दे दफ्तर जाइयै संपन्न होई। एह्दा मकसद बाल मजदूरी दी रोकथाम प्रति लोकें गी जागरूक करना ते 18 ब'रें शा हेठली बरेसू दे बच्चें गी उं'दे हक्क दोआने ते उ'नेंगी बाल मजदूरी शा दूर रक्खने दा सनेहा सभनें तोड़ी पजाना हा। इस वाकेथान च मैह्कमे दे कर्मचारियें दे अलावा बक्ख-बक्ख तबके कन्नै जुड़े दे लोकें हिस्सा बी लेआ। है कि एक मैसेज आए सोसाइटी में कि ये जो मेनेस है चाइल्ड लेबर का, इसको जितनी जल्दी हम अबॉलिश कर सकें, इरेडिकेट कर सकें सोसाइटी से, वो हमारे लिए बेहतर है। क्योंकि जो बच्चा है, जो चाइल्ड है, उसको उसका चाइल्डहुड देना, उसका जो राइट है वो देना हमारे लिए ज़रूरी है, रिस्पॉन्सिबिलिटी है हम सब लोगों की। तो आज के दिन मैं सबको रिक्वेस्ट करूँगा, जितने भी हमारे स्टेक होल्डर्स हैं, कि हम सब लोग एक फोरम पे, एक प्लेटफॉर्म पे आकर के अपना अपना जो भी कंट्रीब्यूशन है, जहाँ कहीं भी हमें लगे कि कहीं कोई चाइल्ड को एज लेबर एंगेज किया गया है, इमीडिएटली उसकी रिपोर्ट की जाए कंसर्न्ड अथॉरिटीज़ को। बाल मजदूरी दी रोकथाम आह्ले कुल संसारी ध्याड़े दे मौके सांबा दे श्रम विभाग आसेआ बड़ी ब्राह्मणा उद्योग संघ परिसर च जागरूकता कार्यक्रम लोआया गेआ। जम्मू कश्मीर श्रम आयुक्त चरणदीप सिंह इस मौके पर मुक्ख परौह्ने हे। कार्यक्रम दौरान बाल मजदूरी कन्नै जुड़े दे केईं मुद्दें बारै चर्चा कीती गेई ते वक्ताएं सामाजिक बुराई गी दूर करने आस्तै सांझे जतनें पर जोर पाया। इस मौके पर बाल मजदूरी खलाफ सगंध बी चुक्की गेई। स्पॉन्सरशिप है, उसमें भी सांबा के ही बच्चों को हम लिंक कर पाते हैं। कोई भी ऐसा बच्चा नहीं है जो छोटा है। जो भी एक्ट्स हैं, उनका मेन मोटिव यही रहता है। Not just a violation of law. आज सांबा में हम बड़ी ब्राह्मणा इंडस्ट्रियल एसोसिएशन जो है, उनके साथ मिलकर के यहाँ आपने देखा एक प्रोग्राम किया है। कोशिश ये है कि हम लोगों में एक अवेयरनेस फिर से लाएं, एक थॉट प्रोसेस जनरेट करें। जो चाइल्डहुड है, उसकी जो एजुकेशन है, उसकी जो हेल्थ है, उसका ध्यान रखना पड़ेगा, क्योंकि they are the building blocks of our nation। और हम ट्रू पैट्रियट या नेशनलिस्ट तभी हो सकते हैं जब हम इन बच्चों के फ्यूचर के बारे में सोचेंगे और इस मेनेस को, ये जो चाइल्ड लेबर है, इसको अपनी सोसाइटी से इरेडिकेट कराएंगे। रियासी जिले च बड़ी मती गर्मी पौने ते तापमान 40 डिग्री शा उप्पर चली जाने करी दिखदे होई इंतजामिया ने लोकें दी सेह्त दा ख्याल करदे होई जिला अस्पताल च हीट स्ट्रोक रूम स्थापत कीता ऐ। एह्दा मकसद ऐ जे लू लग्गने जां गर्मी कन्नै होने आह्ली दूइयें बमारियें दे मरीजें गी फौरी मैडिकल इलाज दी सुविधा हासल होई सकै। जिला अस्पताल रियासी दे मैडिकल सुपरिटेंडेंट डाक्टर गोपाल दत्त होरें लोकें गी आखेआ जे गर्मी शा बचने लेई ओह् सब्भै जरूरी एहतियाती उपाऽ करन। अपने उन तीन बेड्स को लेके हम उसको एडमिट करते हैं, उसका ट्रीटमेंट भी। जैसे कि मौसम गर्मी का है, जून का महीना है और तापमान लगातार बढ़ रहा है, तो इसको मद्देनज़र रखते हुए एक तो हेल्थ एडवाइजरी जो हमारी तरफ से जारी की गई है, उसमें ये कहा गया है कि डायरेक्ट सनलाइट से आपको बचना है, इंडोर रहें और ढीले कपड़े पहनें, कॉटन के कपड़े पहनें, खाने पीने में भारी चीज़ों का इस्तेमाल नहीं करें जिसमें फैट ज़्यादा हो। जम्मू नगर निगम आसेआ राष्ट्री साफ हवा कार्यक्रम दे तैह्त अपनी महत्वाकांक्षी मुहिम क्लीन जम्मू ग्रीन जम्मू दी औपचारिक शुरुआत कीती गेई। यूनिवर्सिटी रोड उप्पर गुलशन ग्राउंड कश शुरू कीती गेदी इस पैह्लकदमी दा मकसद शैह्री विकास दे कन्नै-कन्नै इत्थै सैलतन च बी बाद्धा करना ऐ। इस मौके पर निगम आयुक्त देवांश यादव होरें हवा च प्रदूषण दी रोकथाम लेई पानी दा छिड़काव करने जनेह् जतनें उप्पर लोऽ पाई। उ'नें आखेआ जे निगम पर्यावरण च सुधार लेई वचने बज्झे दा ऐ ते उ'नें सभनें बजार संगठनें ते सामुदायिक सदस्यें गी अपील कीती जे ओह् सरगर्मी कन्नै इस मुहिम दा हिस्सा बनन। म्युनिसिपल कॉरपोरेशन 15 अगस्त के पहले पहले 60,000 पेड़ लगाने जा रहा है। ये पूरी जम्मू में हरियाली का एक नया वेव होगा। हर पेड़ के सामने हमने एक क्यूआर कोड लगाया है, जिसमें कि एक इंसान एक पेड़ को अडॉप्ट करेगा। क्यूआर कोड को स्कैन करके आप पता लगा सकते हैं पेड़ की वैरायटी क्या है और किसने इसको अडॉप्ट किया है, जिससे कि लोगों के अंदर जिम्मेदारी आएगी। बच्चे, बड़े, बूढ़े, मीडिया पर्सन, सिविल सोसाइटी, सब लोग एक एक पेड़ अपने नाम, अपनी माँ के नाम अडॉप्ट करें और उसके थ्रू इंश्योर करें कि पूरे जम्मू में एक ग्रीन स्पेसेस, जितने भी हमारे खाली जगह हैं, उनमें क्रिएट हो जाए। केंद्र ने खाने च इस्तेमाल होने आह्ले कच्चे तेल उप्पर सीमा शुल्क च कमी करदे होई इसी 20 शा घटाइयै 10% करी दित्ता ऐ। एह्दे कन्नै आयात शुल्क च 8.75% शा लेइयै 19.25% तोड़ी दी कमी औने दी मेद ऐ। उपभोक्ता मामले, अन्नदाने ते सार्वजनिक वितरण मंत्रालय दा आखना ऐ जे बक्ख-बक्ख तेलें जि'यां सूरजमुखी, सोयाबीन बगैरा दे तेलें च परचून भाएं च कमी आह्नने लेई एह् गैं पुट्टी गेई तां जे उपभोक्ताएं गी मंगाई शा आराम थ्होई सकै। यूजीसी ने रैगिंग दी रोकथाम लेई छात्रें शा लिखित तौर उप्पर लैने च नकाम रौह्ने आह्ले शिक्षा इदारें गी आखेआ जे ओह् 30 दिनें दे अंदर-अंदर सभनें विद्यार्थियें शा लिखित तौर उप्पर रैगिंग दी रोकथाम आह्ले दस्तावेज हासल करन। उ'नें सभनें इदारें गी आखेआ जे ओह् अपने-अपने परिसरें च हर चाल्ली दी रैगिंग गी रोकने आस्तै सब्भै जरूरी हीले तगड़ाई कन्नै करन। यूजीसी ने आखेआ जे तैऽ समें सीमा अंदर इ'यां करने च नकाम रौह्ने आह्ले इदारें खलाफ नियमें मताबक कार्रवाई कीती जाग। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।